ए भौजी तहार जवानिया जे ढेर उफान मारता नु तो मन तो करता हमरो कि तहरा छेदा में लबेदा अपन डाल के कि फाड़ दे। तो ए भैया लोगिन जे वीडियो के देखता नु आ जे भौजी के छेदा फाड़े के चाहता तो कृपया कमेंट में ज़रूर बताएं और भौजी के छेदा फाड़े के फ्री मौका मिली। और ना तो जाके सीधे अपन बासवारी में आस पड़ोस के और ना तो बाथरूम में और जाके मुठिया ली। ढेर दिन से करता रह बहरी नौकरिया, घर हो के काम देखा कर तू फिकरिया। तो काहे भैया तू बहुत नौकरी कैला और बहुत पैसा कमैला, तार मेहरारू एकदम गरमा गरमा के पगला तरिया जवानी उफान मारता। तो ये बताओ ना मेहरारू उड़ी ना देखब तो भौजी केहू के लेके आ भाग जी तो तू हमार लाड़ धरत रही। हमरा जैसा रही तो वजह पेल के तारा मेहरारू के मुआ देती। तो ए भौजी तू ये चाहत रहलू है कि तहर मर्दा तहरा लगे रहो आ दिन रात छेदा में तहरा लबेदा घुसावत रहो आ चुमा चाटी तू करत रह तो तहरा मजा मिलत रहो। तो ए भौजी तो एगो काम कर, तार भातार जब वैसा नैखन चाहत तो तू हमारा लगे चल आव, तारा के दिन रात का सुबह हो शाम पेलत रहे। मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। का कहलू है ए भौजी कि तहरा से जवानी सहात नहीं खे आ मजा मारे खती चल आव राजा जवानी के जवानी के नु कहलू है। तो ए भौजी तहर जौन जवानी हम देखले बानी नु हमरो मन पगला गल बा, तहरा रजे के नाही आ रहल बात तार राजा नैखन आवत तो तू अपन नंबर हमरा के दे द कि तारा लगे या के अब बेडवे पे सुता के पिलल चालू कर दी। क्या सीन है? हाँ तो भौजी हम तहरा के जानत तानी तू केमे के हऊ, तू हऊ 14 कर आ छिनार भौजी, तू चोदवाए में ज्यादा तारा मन लागेला। वही नु चाहत तारू के भातार हमरा लगे बेड पर सुतल रहस आ रातों दिन तारा बुर में अपन लंड घुसा घुसा के तारा के मजा देत रहस। कौन है ये लोग, कहां से आते हैं? ए भैया लोगिन देखो तारा लोगिन भौजिया के जोशिया आगे पगला गल बिया, अपना भातरा के ऊपर चढ़ गल बिया, लागत या तो भतरे के मुँह आदि या तो खुद मर जाई लेत लेत या चाहे देत देत। तो ए भौजी इतना पगलाइल ठीक ना हो, कहियो जे भातार मेन फोर्स के गोली खा के पेल दीनू तो तार बुढ़िया फाट जाई और वही जा खुनिया के मर जाइबू। तोरी सब निगाह बाटे एहो मोर राजा, कहिया न मिली हमके सेजिया के महाजा। तो ए भौजी तार सेजिया के माजा मिली जल्दी मिली, आवत तार भातारा आ भातारा नहीं खे आवत का बताई हम। हमरा भैया लगन जे देखता वो लोग के बोला ल रातों दिन तो के पेलत पेलत आ माजा देत रही लोग। अभी मजा आएगा ना। ए राजा जी मन बहुत परेशान बा। तो का कहलू ए भौजी की मन बहुत परेशान बा। ए भौजी हम बुझत तानी तार मन काहेला परेशान बा, तार बुढ़िया उनकर लंड के तलाश करता। मिली ए भौजी तारा के जल्दी माजा मिली सेजिया के, आ ना तो केहू के ऊपर एक बार आँख मार देबू कोनो मर्दाना के उरतिये में का तारा के दिने में आगे पिले लागी। बर्फ के पानी के कहलू है भौजी कि तार भातरा ना है तो तू बर्फ के पानी रगड़े लगबू। ए भौजी बर्फ के पानी मत रगड़, सीधे तार बुढ़िया जब गरमा गइल बा ओकरा के शांत करे खातिर एगो बेला ना तो खीरा खोज ल और अंदर से बाहर घुसावत रह, तारा मौजो मिली आ तारा जवानी के आगो ठंडा जाइए। तो ए भौजी
तार भातरा जरूर अहिए तहरा के माजा देवे खातिर। आ माजा में कहियो तू साजा न भुगत ल, कहियो जे भौजी तारा के अन्हारी में रात में पेल देलन, तारा गड़िए में लाड़ घुसा के तारा गड़िया फाड़ देलन तो ये चिल्ला के मर जइबू। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। कुछ भी कहता काहे भैया लोगिन, भौजी के जवानी बड़ा कमसीन बा। हमार त देख देख के मन पनियाता, सोचतनी अब करी त करी का। अरे कहना क्या चाहते हो? जातनी हमू वो जंगल में मुठिया है, का करब। भौजी बाड़ी उतना दूर, उनकर ओठ देख के हमरा नीचे वाला से पानी चुए लागल बा। भौजी तू जैसे सुतल बारू नु, मन तो करता कि तारा साया उठा के आ तारा गाड़े में लार अपन टनका के घुसा देती, पर तू लग ही नहीं खू। वाह क्या एक्टिंग कर रहा है, वाह क्या एक्टिंग कर रहा है। खाली भरब की गोदियों में धरब, चढ़ली जवनिया के नासितिया करब। त ए भौजी तार भातरा अइहे कि ना अइहे, आ तारा जवनिया के नाश करिहे कि ना करिहे, ऐसे पहिले तारा चक्कर में हम साला विनाश हो जाएम। काहे से कि तार जवानी देख देख के हमरा नीचे वाला जोगाड़ से पानी छोड़ता। अब जा तनी और हिलाएम। हे राजा जी बुझबो कि ना हो? त ए भौजी तार राजा जी बुझलें कि ना बुझलें, पर हम जरूर बुझ गइल बानी कि तू चौदकड़ी भौजी चौदवाई में तेज नंबर हऊ। आहा खाली भरब की गोदियों में धरब, चढ़ली जवनिया के नासितिया करब। भौजी हो गोदी में का, तारा के त अपना लाड़ पर कुदा कुदा के इतना न पेलान पेलती कि तार जवनिया का नाश हुई, तू नाश हो जाई तू।